किनो हो? अरे माँ, कमाल होगी, थाने पाणी ताते करण को कियो, कर दियो के? कीं जवाब तो देते हो, बोलण ही कोनी लाग रिया। हाँ बेटा, आ री, तेरे खातर तातो पाणी करण लाग री हूँ, बस 2 मिनट रुक, अभी कर देसूं। ले कमाल हो री है माँ, के 2 मिनट? थाने ध्यान है के 2 घंटा हो रे है। जियां जियां माँ थे बूढ़ा होया हो नी, बियां बियां थारी सुरली भंग होई आवे। नहीं, काम ना होवे तो मने बता द्यो, मैं काम आली राख लेसूं। और थाने ध्यान है कि मैं दिन गई थारे भरोसे बैठी हूँ। अरे अजी थारूं पाणी तातो कोनी होयो। अरे बेटा, लकड़ी गिल्ली, 2 मिनट और रुक जा, हो जाएगो पाणी गरम। अर मैं भी परसूं ही नहायड़ी हूँ, मैं ही नहास्यूं। अच्छा, तो थे परसूं गा नहायड़ा हो, ई खातर काल हो री है थाने नहाण की। के बात है, कोई ब्याह ब्यू में जाणो है मने लागे? एक काम करो, पहला थे नहा ल्यो, मेरी तो टाल ही हो जीसी। क्यों, थे तो जवान हो, मैं तो बूढ़ी हो री हूँ। ना ना बेटा, ब्याह में तो कोन जाणो नी। अर रही बात मेरे नहाण की, कोई बात नी बेटा, 2 दिन और टाल कर दूंगा। मैं तो बियां ही बूढ़ी ठेरी लुगाई हूँ, ना नहास्यूं तो ही सरजी। अब घणी घणी तो टपगी, थोड़ी सी रही है, तू नहा ले बेटा, मैं तो नहाईजेगो तो नहा लूंगा, टाल कर देस्यूं। बस बस माँ, रहण द्यो, थारी तो घणी गई, म्हारली जाणे एक जगह ही रुक री है, मैं तो अमर रहस्यूं, मरूं ही कोनी जाणे। ए नाटक तो माँ थारे कनूं कित्ता ही करवा ल्यो ची, इत्तो माड़ो मोटो काम पर ध्यान दे ले करो नी। बाळण जोगा चोंचला आंगा। हे भगवान, तू सारो कीं देखण लाग रियो है, बाकी तेरी मर्जी है सांवरिया, जियां तू राखेगो बियां रहणो पड़सी। अरे माँ, अब हो गयो के पाणी तातो? होगी होणी थारी 2 मिनट अब तो। हाँ बेटा, हो गयो पाणी, नहा ले। हो गयो नी तो जाके बीं नोहरा ने संभाल ल्यो कीं, सारो काम बताणो पड़े है थाने। जाऊं बेटा? जाऊं, पग देखी मेले, नुई बीनणी गा सा। ले, वो काम तो बाद में सांभस्यूं, छोरा ने पूछ ल्यूं। हेलो, हाँ बेटा, तकड़ो है के? हाँ, मैं इयां कही बेटा कि बीनण तीन समझावा अर माड़ी मोटी घर में शांति राखे। हेलो, हेलो, अरे मेरी बात तो सुण बेटा, अरे सुण तो सरी। हेलो। ले वाह भाई, जियां आंगी मर्जी। ठीक है। ना रे भाई, ई डेणती को कोई हाल कोनी साचीज। अठूं काढी नोहरे में घाली तो नोहरे में जार बैठगी। करे की ठा की है, राम जाणे बठे। अरे माँ, कमाल हो री है। थे चाहो के हो, मने या तो बता द्यो कम सूं कम। क्यामी खून पी राख्यो है? नहीं थे अठे कियां ताई करो भी एकला बैठ्या? थाने काम कियो नोहरे में जाके करण को, अठे बैठ के आराम करण को कोनी कियो मैं। पोटा भी यहीं पड़्या, अठे बारी काढण आली भी यहीं पड़ी है, वो देखियो सुकेड़ो करण आलो भी यहीं पड़्यो है। थे करण के लाग रिया हो? अरे बेटा, कर लेस्यूं, तू कीं माड़ी मोटी शांति राखे कर, मैं कर ल्यूंगा ओले ठाडे। नहीं, पहला 3 घंटा तो बठे थे पाणी के चिमड़िया रिया, अब आधो घंटो थाने अठे नोहरे मांय हो गयो। अर ऊपरूं मैं ही शांति राखूं के? मैं शांति राखूं, इन्ने तो काम कर ल्यूं तो सही कोनी। बेटा, शांति तो आपां ने दोनां ने राखणी पड़ेगी। अर ईऊं मोटी कोई चीज कोनी वे। बंदा ने नी सबर संतोष राखणो चाहिए। जे आ परीक्षा पास कर ले नी, तो बंदो हमेशा के लिए तरजे। मन्ने कोनी पास होणो, मैं तो फेल ही ठीक हूँ। अर ना मन्ने तिरणो। थारूं काम होवे के? करो के काम थे? पर कोनी करो। थे काम करो, अठूं चालता बणो ई घर मूं। काम मैं आप ही कर लेसूं, कोई बात कोनी, जद करना ही मन्ने। निकलो थे अठूं। अरे बेटा, शांति राख, मेरी बात तो सुण। बेटा, तेरले तरियां कोन करे करे, मन्ने 28 साल हो गया ई घर में ब्याही जगी आई ने। बेटा, जे थारले तरियां करे नी, तो घर टेम ही उजड़ जे। अर तने तो 6 ही साल होया बेटा, कीं शांति राख, इयां करे नी, बांगो घर बर्बाद हो जे बेटा। ए ना, थारा लक्षण है आबाद रा, थे आ हालां घर बसाई द्योगा। कोई बात कोनी, उजड़ेगो नी तो मेरो उजड़ेगो, थाने कोई चिंता कोनी। थे निकलो अठूं, थे ना उजाड़ो थारा आपगा हाथां ऊं। जाओ, दफा हो अठूं। कद लागी माथो थोथो करण ने। 28 साल खोरचियो कर लियो, अब खोरचियो ही कोनी होवे। लेर बैठ जे, लेर बैठ जे। हे भगवान, आज तो मैं ई बिक्की ने ढूंढती ढूंढती थकगी। आज मन्ने बिक्की की लोड़ है, जब मन्ने वो बिक्की ही कोन लदण लाग रियो। के करूंगा मैं? अरे बेटा बिक्किया। ओ, राम राम काकी, तकड़ा हो के? हाँ, तकड़ी हूँ बेटा। अरे बेटा बिक्किया, तू अठे के करे? मैं तने सगळे ढूंढी आई। एक मिनट रुको। काकी, आंगे गेड़ा है गाम, अर मन्ने रुखाळो छोड़ गया, शाम ने 100 रुपया मिलेगा। अर थे क्यां में ढूंढा? अरे बेटा, ढूंढे तो के ही, मन्ने तेरी भाभी है नी घरूं काढ दी। आ तो बस सारी परमात्मा की लीला है, भगवान पटक दी, अब धरती झाले कोनी। बेटा, मन्ने नी कोई रहण ने जगह चाहिए, बस दो टेम की रोटी मिल जे अर सिर ढकण ने छात मिल जे। तू मन्ने कोई आश्रम बता दे। ओ थारी भली वे थारी, घरूं काढ दिया? तो काकी इसी के बात होगी जिको घरूं काढना पड़ गया थाने? अरे बेटा, बात तो के होगी, घर गृहस्थी में माड़ी मोटी खटपट चालती रहे। खैर, आ बात तू कोन समझे, तू अजे घर गृहस्थी में कोन पड़्यो। बस तू है नी मन्ने रहण ने कोई जगह बता दे। अरे काकी, मेरे कहण को मतलब है भाई, थे अच्छे घरां ऊं हो, इयां थे भटकता फिरो, कोजा लागोगा। जे कोई बात होगी तो थे इंगे प्रति आवाज उठाओ, थाने इंसाफ मिलेगो। अरे बेटा, ज्ञान ना बांट, ज्ञान मैं घणे ले फिरूं, कोनी काम आवे। चल मानी तेरी बात, मैं आवाज उठा लूंगा, पर कुण करेगो मेरे सागे इंसाफ, हैं? बता तो सरी। घणो ज्ञान ना दे, खोटी ना कर मने, कोई जगह है तो रहण ने बता दे। अरे काकी, ज्ञान कोन बांटूं, दुनिया बहुत मोटी है, इंसाफ करणिया बहुत बैठा है, आवाज उठाणियो चाहिए। मैं थाने बताऊं जगह, अर थे आवाज उठाओ, थाने इंसाफ मिलसी। मन्ने लागे बेटा, तू ही मेरी पूरी स्यान लेगो। चल बता तू मने, कठे इंसाफ मिलेगो? जठे तू कहेगो नी, मैं बठे उठ जाऊंगी। बस मने इंसाफ मिलणो चाहिए। चाल, कड़े लेके चाले, बता मने। तो काकी, थे जाओ अमित गोदारा साली वाला के, थाने बठे इंसाफ मिलेगो। बेटा, वो अमित गोदारा साली वाला कुण है? अरे काकी, ओ ही थारो इंसाफ करेगो। साली वाला गाम है अर अमित गोदारा नाम है। थे तुरंत जाओ, जे ना मिले तो मने कह दियो। चलो बेटा, मन्ने तो इंसाफ चाहिए। तू कह तो मैं उठ जाऊं, तेरी बात पर विश्वास करूं। चलो ठीक है। हाँ जाओ जाओ, मायूस कोन होई करे। ले भी, आपां गिलास धो द्यां, आथण 100 रुपया काम हो जाएगो आपणो तो। लोकेश जी, अपने अमित भाई ने कह के इन्हें टेंडर तो करवाओ, सारा लीगली कागज पूरा कर रखे हैं। अरे थे चिंता ना करो, मैं थारूं पहला ही बोल रखी है मैंने, थारो काम हो जाए 2-3 दिनां में। ठीक है। हाँ। काल मैरिज पैलेस में मीटिंग है, अमित भाई ने बताएड़ो है के? हाँ, बताएड़ो है भाई जी ने। थाने वो 50 आदमियों को केड़ो है नी, बस वो ध्यान राखियो थे। तो लोकेश भाई जी, आपणे कॉलेज में फंक्शन है, तो मैं अमित भाई जी ने इनवाइट करण आया हूँ। आपणे फंक्शन 10 तारीख ने है, तो एक बार बाने कह दियो कि आपकी उपस्थिति जरूर जरूर देवे कॉलेज के अंदर। हाँ, बिल्कुल आवांगा जी, थे निश्चित हो जाओ। थे सारा एक बात को ध्यान राखियो, अपने सरकारी स्कूल में ब्लड कैंप लागेगो, ठीक है? तो बठे आपां बढ़ चढ़ के भाग लेणो है, क्यों पुण्य को काम है। और आसे पासे गाम में भी और सूचना दे दियो थे। ठीक है, हाँ। राम राम जी। हाँ, राम राम जी। आओ जी, बोलो। मन्ने तो जी अमित जी गुदारा हूँ मिलनो है। हाँ जी, बिल्कुल। बैठो थे, अभी मिला दूँ मैं। जी। जी, बुलाऊँ अभी मैं। अमित भाई जी, बाहर थाने कोई मिलण आए, आइयो 2 मिनट। आ जाओ, बैठो भाई जी। भाई साहब, ये आया है थारूं मिलण। आई के समस्या है, सुणो थे। राम राम भाई जी। हाँ जी, राम राम। बताओ जी, करो हुक्म। देखो जी, हुक्म वाली तो के औकात है, दुखियारी हूँ अर थारे कन मेरी फरियाद लेके आई हूँ। हाँ जी, संकोच ना करो, जक्की बात है खुल के बताओ। देखो जी, मेरी बहू करे तंग अर मन्ने चाहिए इंसाफ, अर मैं थारो नाम बहुत सुण्यो जद मैं थारे कन आई हूँ। ओ कोई बात कोनी जी, थे चिंता ना करो, म्हारूं हुयो बिस्यो म्हे इंसाफ करांगा। बताओ घर में कुण कुण है, अर कियां तंग करे, के कवे थाने? देखो जी, घर में तो म्हे सासू बहू दो हां, बेटो पासे रहे, वो नौकरी करे, अर बहू मन्ने बहुत परेशान करे। सारे दिन तो मेरे हूँ घर को काम करावे, अर आज तो बण हद ही पार कर दी, मन्ने घरूं काढ़ दी धक्को देगे। तो जी थे बेटे ने कीं कह्यो कोनी के, बात बताई कोनी के? बेटो के कवे है, थारे कानी है कि बहू कानी? देखो जी, बेटो तो पासे रहे, वो तो नौकरी करे, ना वो मेरे कानी ना बहू कानी, वो किले पासे ही कोन बोले। अर मैं बिन फोन कर्यो, पर के ठा वो बिजी हो काम धंधा में, बण मेरी बात कोन सुणी, फोन काट दियो, इयां कह मैं बाद में आगे सुणूंगा। अच्छा जी, आ बात है। तो लोकेश जी, घर गृहस्थी में बातां तो चाले ही है, समस्या आवे ही है। हाँ भाई साहब, गृहस्थी में आ समस्या तो बहुत आण लाग री है। आपणे कन उम्मीद लेके आए हैं, आपणूं होसी बिस्यो इंसाफ आपां करांगा। तो थे एक काम करो जी, ए लोकेश जी है, बे भाई साहब है, आंने थे सागे लेके जाओ, थारी बहू ने अठे लेके आओ। लोकेश जी, आंने कार में ले जाओ, अर आदर सम्मान हूँ आंगी बहू ने लेके आओ। अठे बीं हूँ बात करांगा आपां, के समस्या है, जियां भी म्हारूं होसी, बियां म्हे करांगा। ठीक है जी, मैं थारे कहणा हूँ आंगे सागे जाऊँ। मन्ने पूरी उम्मीद है कि मन्ने थारूं जरूर इंसाफ मिलेगो। थे चिंता ना करो जी, म्हारी तरफूं म्हे बढ़िया ही करस्यां। तो लोकेश जी, भाई साहब ने ले जाओ अर आंगे सागे जाओ। जाओ जी, घबराओ ना थे। ठीक है जी। कोई बात कोनी भाई साहब, थारे कॉलेज के फंक्शन में जरूर आवांगा। अमित जी, आ है मेरी बहू, अर मन्ने अब थारूं पूरी उम्मीद है कि थे मन्ने इंसाफ जरूर दिराओगा। हाँ जी, बिल्कुल। म्हे म्हारी तरफ हूँ पूरो इंसाफ करांगा। जको भी थारे पर जुल्म होयो है, वो थाने ही महसूस होयो है, म्हाने जुल्म महसूस कोनी होयो। म्हे खाली थारी फरियाद सुणी है। मैं चाहूँ थे थारो इंसाफ आप ही कर ल्यो, सारां हूँ बढ़िया रहसी, ताकि थारे मन में कोई गिला शिकवा ना रहे। आप ही कर ल्यूं जी? मेरे आ बात थारी समझ में कोनी आई, थे मन्ने साफ साफ बताओ। तो जी साफ साफ सुण ल्यो, थारे पर जुल्म होयोड़ो है तो थे खुद ही आपको इंसाफ कर ल्यो, म्हारे हूँ के ठा कसर रह ज्या। ओ ल्यो जी, मैं तो कहूँ नक्की कर द्यो, देखी जाए, मुड़गे कौन रड़के। सर्दी तो गई, स्वेटरां धो धो के मार रखणी पड़ेगी, नहीं तो खराब हो ज्याली। बूर आ री है। ल्यो माँ जी चा। ओ के करियो बेटा? के बात होगी माँ जी, कोई गलती कर दी के? थारे चा को टेम हो जद चा बणा ल्याई मैं तो। ना ना बेटा, थे कोई गलती कोन करी। मैं तन्ने केवी बेटा, मुंह ढकणे की कोई जरूरत कोनी। मैं तन्ने ई घर में मेरी बहू बणा के कोन ल्याई बेटा, आपकी बेटी बणा के ल्याई हूँ। मेरे तो तू ही बेटी है, मेरे आपके तो है कोन बेटा बेटी। आज ऊं तू ही मेरी बेटी है, मुंह कोन ढकणो, ठीक है? तू ही घर की लक्ष्मी है। आज ऊं बाद में बेटा, जे तेरे इत्ती क लागसी नी, तो बा मन्ने इत्ती महसूस होसी। माँ जी, ओ तो थारो बड़प्पन है, जको थे मन्ने बहू कोनी, बेटी मानी है। माँ जी, ई घर में आए बाद में नी, मेरो तो जीवन सफल हो गयो। मन्ने सासू की जगह एक माँ मिली है। फिर माँ है तो बेटा, इंगो के काम है, हैं? जा, कर ले कोई काम। ना भाई जी, ओ काम मेरूं कोनी होवे। आ मेरे बेटी समान है, मैं इने घर में बहू बणा के ल्याई नी, मैं इने आपकी बेटी मानी। मैं ओ जुल्म कोन कर सकूं ई पर। आ मेरे घर की लक्ष्मी है, मेरे घर की रौनक है आ। मेरूं ओ काम कोनी होवे। अच्छा, तो ई तरीके हूँ थे बदलो कोन ले सको। चलो कोई बात कोनी, मैं थाने एक तरीको और बता दूं, वो यूं ही बढ़िया है। आज ताई थे जित्तो भी धन कमायो है, प्रॉपर्टी कमाई है, कोई घर है, सोनो है, नगद है, सारो कीं थे थारे कब्जे में कर ल्यो अर इने बेदखल कर द्यो। आप ही अक्कल ठिकाणा आजी, फेर थारी सेवा करसी। माँ जी, मैं कही मन्ने 100 रुपया दियो, चाहिए। ए गूंगी बेटी, भोली की भोली रहेगी। 100 क्यों, तेरे जी करे बित्ता बरत, 100 ले, 200 ले, 500 ले। ले बेटा चाबी, आज ऊं सो कीं थारो ही है। म्हे क्यां खातर कमायो, बेटा बहुआं भी कमायो, आपका बरतो, खाओ, ऐश करो। चलो ठीक है माँ जी, जे थाने मेरूं इतनी उम्मीदां है नी, तो मैं भी थारी सारी उम्मीदां पर खरी उतरूंगी, थारी बेटी बण के ही रहूंगी। ठीक है बेटा, राजी रहो आपका, फूलो फलो। ठीक है। ना ना भाई जी, मैं वो काम भी कोन कर सकूं। मन्ने के चाहिए, मैं तो बेटा बहुआं भी कमायो सारी उम्र। मन्ने ना धन चाहिए ना दौलत चाहिए, मन्ने कीं कोन चाहिए। मैं आने घरूं बेदखल कोन कर सकूं। अच्छा, वो भी कोन कर सको? फेर तो इंसाफ का कोई पहलू ही कोन बच्या, इंसाफ कियां होवेगो? मन्ने माफ कर दियो अमित भाई जी, मन्ने कोई इंसाफ कोन चाहिए। मैं जियां हूं नी, बियां ही ठीक हूं। पर अमित भाई जी, मन्ने इंसाफ चाहिए। थाने इंसाफ चाहिए? अरे थार खातर तो सारो काम करियो है म्हे, थे क्यांको इंसाफ मांगो हो? अमित भाई जी, मन्ने वो इंसाफ चाहिए। भई मैं आं पर बहुत जुल्म करे है, आं पर जुल्म करके मैं बहुत मोटो पाप करे है। मेरे माँ बापां मन्ने इतनी पढ़ाई लिखाई, इतनी शिक्षा दी, बा के काम आई? माँ बाप औलाद खातर सारूं मोटा होवे। अर आं पर मैं ना-ना करण आरी करी। थे सोच ही कोन सको के ठा के-के होया मैं आने। अमित भाई जी, मन्ने पश्चाताप करनो है। जे मेरे लायक कोई सजा है नी, तो मन्ने बताओ, मैं हर सजा भुगतण खातर तैयार हूँ, कोई भी पश्चाताप करूंगी। मन्ने कीं भी बताओ थे, मैं कियां मेरी गलती सुधार सकूं, कियां पश्चाताप कर सकूं। माँ, मन्ने थे माफ कर द्यो। थे कहोगा नी, मैं बा सजा भुगतण ने तैयार हूँ माँ। बस एक गलती होगी, मन्ने माफ कर द्यो। कोई बात नी बेटा, गलती इंसान हूं होवे। तन्ने देर हूं ही समझ आई, पर तेरे समझ में आई तेरी गलती करेड़ी। कोई बात नी। थारो बहुत बहुत धन्यवाद अमित भाई जी। मेरी बहू ने आपकी गलती करेड़ी सारी समझ में आगी। मेरे लिए जो कुछ होयो बहुत अच्छो होयो। थारो बहुत बहुत आभार है। म्हारी रामा श्यामा मानियो। वाह भाई जी वाह, आ तो कमाल ही होगी। माँ तो माँ ही होवे। ले, ना तो छोरो सारा दिन पढ़ाई पढ़ाई करे, ना दूध पिए, ना कीं खावे, ना पिए। छोरा ने दूध दे के आऊं। बेटा, पढ़ाई पढ़ाई में ध्यान दे राख्यो है, कीं खावे नी, पिए नी। ले बेटा, दूध पी ले। एक करी माँ भूख कोनी मन्ने, मन्ने पढ़ लेण दे। बेटा, जिद कोन करे करे, एक गिलास तो दूध पीणो ही पड़सी तने। अरे माँ, जिद कोन करूं, आधा घंटा ठहर के पी लेस्यूं, इत्ते थोड़ो सो और पढ़ लेण द्यो। बेटा, कितनी देर होगी आधो आधो घंटा करता ने। अरे दूध तो पीणो पड़सी नी। पी ले बेटा, पी ले बेटा। बस इतो ही बास। नहीं बेटा, थोड़ो सो बस, पी ले, पी ले। तो मैं ठहर के पी लूंगा। नहीं बेटा, नहीं, पी ले, पी ले, पी ले बेटा। अरे बस तो माँ, मैं मोटो हो गयो बे। बेटा, माँ खातर तो बेटो छोटो ही होवे नी। ले बेटा, अब पढ़ ले, अब तने तंग कोन करूं। सही बात है, माँ तो माँ ही है।